জীবনে যখন বারবার বাধা আসে, চেষ্টা করেও যখন কোনো ফল মেলে না, তখন মনে রেখো, ভগবান গণেশই একমাত্র দেবতা যিনি সকল বাধা দূর করে সাফল্যের পথ উন্মুক্ত করে। শতাব্দীর পর শতাব্দী ধরে মানুষ এক বিশেষ গণেশ মন্ত্র শুধু শ্রবণ করে আশ্চর্য ফল পেয়েছে। এই গণেশ মন্ত্রটি বিশেষ কিছু কারণে আমাদের শাস্ত্রে গোপন রাখা হয়েছিল। ভারতের প্রাচীন শাস্ত্রগুলিতে লেখা রয়েছে, যে ব্যক্তি নিষ্ঠা এবং বিশ্বাস নিয়ে এই বিশেষ গণেশ মন্ত্রটি মাত্র 108 বার শুধু শ্রবণ করে, তার জীবনে আর্থিক উন্নতি এবং ভাগ্যোদয় নিশ্চিত রূপে হয়েছে। অনেকেই এই মন্ত্র নিয়মিত শুনে তাদের জীবনে মোড় ঘুরিয়ে নিয়েছে। কেউ ব্যবসায় সাফল্য পেয়েছে, কেউ কর্মজীবনে উন্নতি করেছে, কারো জীবনে আবার ঘটেছে হঠাৎ বিপুল পরিমাণে ধনপ্রাপ্তি। তাই বলছি বন্ধুরা, আজ আপনি যদি সত্যিকারের ভক্তি এবং বিশ্বাস নিয়ে এই গণেশ মন্ত্রটি শুধু শ্রবণ করেন, তাহলে ভগবান গণেশের কৃপায় আপনার ভাগ্যের দরজা খুলবেই খুলবে। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি ভগবান গণেশের সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং গম গণপতয়ে ধনকারকায় সর্বসিদ্ধিপ্রদায়ে নমঃ। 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 ওং গম গণপতয়ে ধনকারকায় সর্বসিদ্ধিপ্রদায়ে নমঃ।
ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। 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 ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः।
ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः।
ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ गं गणपतये धनकारकाय सर्वसिद्धिप्रदाय